नमस्ते प्रणाम। कैसन बानी रउआ सभे? और पूरा उम्मीद बा कि बहुत ही अच्छा होखम। रउआ सबके बहुत ही बड़ा न्यूज अपडेट के आइल बानी। रउआ सबके बता दी कि आपन ही भोजपुरी इंडस्ट्रीज के जाने माने रउआ सब नाम के मोहताज नहीं। पावर स्टार पवन सिंह जी के गाना जौन जिंदगी, बहुत ही बड़ा लेवल के गाना जिंदगी के टीजर रिलीज हो चुकल बा। बहुत ही धूम मचौले बा जिंदगी। वायरल भोजपुरी यूट्यूब चैनल से, वायरल म्यूजिक भोजपुरी से भी वायरल भोजपुरी यूट्यूब चैनल से बहुत ही अच्छा गाना। टीजर में पवन सिंह भैया भी कुछ में बोलले बनी कि रउआ सब अपन आशीर्वाद प्यार उ गाना के ऊपर बनाई, ढेर सारा प्यार आशीर्वाद दी और जितना हो सके वो गाना के शेयर करें। टीजर देख के कुछ अलग अंदाजा लगा था कि बहुत ही अच्छा लेवल की भोजपुरी के गाना बनल बा। हिंदी या भोजपुरी मिक्स गाना जौन भोजपुरी यूट्यूब चैनल से रिलीज होके जा रहा बा। बहुत ही जल्दी ओकर फाइनल गाना वीडियो रउआ सबके मिल जाई। वायरल भोजपुरी यूट्यूब चैनल के तब तक सब्सक्राइब करके रखी। बहुत ही जल्दी वो गाना रउआ सबके सुने और देखे के मिली। तो रउआ सबसे आग्रह बा कि उ सब वायरल भोजपुरी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। तब तक टीजर देखी और पवन भैया के भी लाइव देखी, ढेर सारा आशीर्वाद प्यार मिली रउआ सबके। तो हमारे पीके भी भोजपुरी चैनल के भी रउआ सब शेयर करब, सब्सक्राइब करब और ये वीडियो देखा तनी तो ये सबके सब्सक्राइब करके लाइक करब जरूर और शेयर करब ताकि पवन सिंह के फैंस के पास जरूर पहुँचे बना।